उतलंघा न्यूज देखइया जम्मो संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। करबो चर्चा घटना दुर्घटना के, जेन सरोकार करथे आप मन ला। अखिल भारतीय वनवासी खेल प्रतियोगिता के आयोजन 28 दिसंबर के रायपुर म होही। स्वागत समिति के अध्यक्ष मंत्री केदार कश्यप ह दिन जानकारी। छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर में 24वां राष्ट्रीय वनवासी खेल प्रतियोगिता के आयोजन 28 से 31 दिसंबर तक के करे जाही। ये प्रतियोगिता में करीबन 40 राज्य, केंद्र शासित प्रदेश के 1000 वनवासी खिलाड़ी मन भाग लेही, जो कि प्रतियोगिता ला ऐतिहासिक बनाए के एक अच्छा पहल हे। 27 दिसंबर के सबले पहिली खिलाड़ी मन के पंजीयन करे जाही, ओखर बाद अगला दिन से खेल गतिविधि के शुरुआत होही। तीरंदाजी अउ फुटबॉल के खेल में शामिल होने वाला खिलाड़ी मन ला देश के कोना-कोना से चुन करके तैयार करे गे हे, जौन कि देर सवेर भारत के टीम से भी शामिल होकर के पदक के संभावना पैदा कर सकत हें। अखिल भारतीय वनवासी कल्याण आश्रम से संबंधित वनवासी विकास समिति के छत्तीसगढ़ इकाई डहार ले ए खेल प्रतियोगिता के आयोजन करे जात हे। ए संबंध में स्वागत समिति के अध्यक्ष अउ कैबिनेट मंत्री केदार कश्यप अउ सचिव अमर बंसल ह बताइन कि वनवासी खेलकूद प्रतियोगिता के माध्यम से ग्रामीण क्षेत्र में रहे वाला खेल प्रतिभा ला निखारे के एक अच्छा पहल माने जा सकत हे। इस समिति के स्वागत समिति में अलग-अलग क्षेत्र के विशेषज्ञ मन ला भी शामिल करे गे हे। देश का 24वां अखिल भारतीय क्रीड़ा प्रतियोगिता जो वनवासी कल्याण संघ के माध्यम से कराया जाता है, उसका आयोजन यहाँ पर किया जा रहा है और पूरे देश के 40 प्रांतों से लगभग 1000 के ऊपर खेल प्रतिभाएं इस खेल में भाग लेगी। दो विधाओं में खेल का आयोजन होगा, एक तीरंदाजी पे और दूसरा फुटबॉल पे। और साइंस कॉलेज में इसका आयोजन किया जाएगा। और हम सबके लिए सौभाग्य है कि ये धरती, क्योंकि शहीद वीर नारायण सिंह की धरती है और प्रथम स्वतंत्रता संग्राम सेनानी रहे हैं, उनके जहाँ पर शहीद हुए थे, जयस्तंभ चौक से वो मशाल रैली के स्वरूप में 27 तारीख को वो आयोजन किया जाएगा। 28 तारीख से इसका शुभारंभ होगा। 28, 29, 30, 31, इन चार दिनों तक हमारे खिलाड़ी इसमें रहेंगे और अपनी प्रतिभा का प्रदर्शन करेंगे। एखर समापन 31 दिसंबर के साइंस कॉलेज मैदान में होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। छत्तीसगढ़ी ला राजभाषा के विषय म ख वर्ग म रखे के उठिस मांग। विधायक चातुरी नंद ह विधानसभा म मांग ला उठाए के दिन आश्वासन। छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस के मौका में प्रदेश के भाषा ला ख वर्ग में शामिल करे के मांग एक बार फिर जोर पकड़े लग गे हे। ये मुद्दा ला लेकर के जल्द ही चिन्हारी छत्तीसगढ़ी संस्था डहार ले सर्व समाज के प्रतिनिधि और साहित्यकार मन के सम्मेलन आयोजित करे के फैसला करे गे हे। इस संबंध में विधायक चातुरी नंद ह किहिन कि विधानसभा में ये मांग ला जल्द ही जोर शोर से उठाए जाही। उनकर कहना रहिस कि वर्ष 2000 में जब मध्य प्रदेश से छत्तीसगढ़ ह अलग होए रहिस हे, तो भाषा के हिसाब से प्रदेश ला ख वर्ग में रखना रहिस हे, तभे छत्तीसगढ़ी के बने असन विकास हो सकत रहिस हे। लेकिन आज अतेक साल गुजरे के बाद भी छत्तीसगढ़ ला क वर्ग में शामिल करे से यहाँ हिंदी मुख्य भाषा हो गे हे और छत्तीसगढ़ी ला दूसरा भाषा के दर्जा मिल गे हे। उहें छत्तीसगढ़ी राजभाषा मंच के संरक्षक नंदकिशोर शुक्ला के कहना रहिस हे कि वर्ष 2003 में जो गलती ओ समय के सरकार ह करे रहिस हे, ओखर ला ठीक करे के बात अभी मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह करे हे, जौन कि एक अच्छा पहल हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। कोरिया जिला के बैकुंठपुर म स्थानीय लोगन मन ला पिए के पानी नइ मिले से होवत हे परेशानी। कोयला खदान क्षेत्र म जल जीवन मिशन के काम अभी तक नइ होए हे पूरा। कोरिया जिले के बैकुंठपुर इलाका में यहाँ कोल खदान क्षेत्र में पिए के पानी के संकट से स्थानीय लोगन मन ला लगातार काफी परेशानी के सामना करना पड़त हे। एक डहार केंद्र सरकार के जल जीवन मिशन की योजना भी यहाँ संचालित हे, लेकिन ओकर बाद भी अभी तक लोगन मन ला पिए के साफ पानी मिले नइ से ओमन मन काफी परेशानी महसूस करत हे। काली हीरे के नगरी के नाम से मशहूर कटकोना कॉलोनी के निवासी मन के मांग हे कि ओमन ला पिए के साफ पानी सरकार डहार ले उपलब्ध कराए के व्यवस्था करे जाए। ये मामला कोरिया जिले के कटकोना कॉलोनी क्षेत्र के हे, जहां लोगन मन अभी भी बहुत दूरिहा दूरिहा जाकर के पिए के पानी लाथे। उनकर मन के कहना है कि साइकिल, मोटरसाइकिल, स्कूटी में खाली डब्बा लेकर के दूर दूर जाना पड़थे और ओमन मन ओखर बाद ही पानी की व्यवस्था कर पाथे। कतको घांव 1 से 2 किलोमीटर पैदल भी चलना पड़थे। एसईसीएल प्रबंधन डहार ले ओमन ला जल उपलब्ध नइ कराए से यहाँ स्थानीय नागरिक मन के परेशानी भी काफी बाढ़ गया हवय। दूसर कोति एसईसीएल के अधिकारी मन के कहना है कि फिलहाल जोन यहाँ फिल्टर प्लांट है, ओमे ठीक से पानी उपलब्ध नइ हो पाथे। इही पाय के पानी उपलब्ध कराना संभव नइ होवत हे। क्षेत्रीय महाप्रबंधक बैकुंठपुर के कहना हे कि ये घटना मन के जानकारी में हवे, एखर बर समस्या दूर करे के सेती इंटीग्रेटेड वाटर फिल्टर प्लांट के निर्माण करे जात हे। एक बार प्लांट बन के तैयार हो जाही, तो स्थानीय नागरिक मन ल पिए के साफ पानी लगातार नियमित रूप से उपलब्ध कराए जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। खड़गवां के प्राथमिक स्वास्थ्य केंद्र म अधिकारी मन करिन स्वास्थ्य समीक्षा, हर लाभार्थी ला आयुष्मान कार्ड के मिल चुके हे सुविधा। मनेंद्रगढ़ चिरमिरी भरतपुर के जिला मुख्यालय के अंतर्गत खड़गवां में स्वास्थ्य विभाग के कामकाज के समीक्षा बैठक के आयोजन करे गिस। प्राथमिक स्वास्थ्य केंद्र खड़गवां में होए ये बैठक में मितानिन मन के कामकाज के जानकारी ले गिस। मुख्य रूप से जिला चिकित्सा अधिकारी डहार ले प्राथमिक स्वास्थ्य केंद्र और अलग-अलग ग्रामीण क्षेत्र में संचालित उप सामुदायिक केंद्र के कामकाज के बारे में भी जानकारी ले गिस। ए मौका में खंड चिकित्सा अधिकारी खड़गवां के कहना रहिस हे कि ग्रामीण क्षेत्र में जहां कहीं भी मौसमी बीमारी की शिकायत मिलत हे, वहां स्वास्थ्य केंद्र के अधिकारी मन ला तत्काल लोगन मन ला सही इलाज उपलब्ध कराना चाहिए। बैठक में जानकारी दे गिस कि शहीद वीर नारायण सिंह आयुष्मान योजना के तहत जिला के ये खड़गवां ब्लॉक में 100% लाभार्थी मन ला कार्ड के वितरण करे जा चुके हे। संगे संग सिकल सेल के जांच भी नियमित रूप से करे जात हे, जेमे खास तौर से 30 दिसंबर के समस्त जांच के विवरण प्रस्तुत करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। खरोरा के स्कूल म युवा मन ला नशा से बचाए बर दे गिस जानकारी। निजात अभियान म पुलिस अधिकारी मन नशा के बुराई अउ अपराध से बचाव करे बर करिन प्रेरित। युवा मन ला नशा से दूर रखे बर संगे संग नशा के खिलाफ ओमन ला जागरूक बनाए के उद्देश्य से खरोरा के स्थानीय शासकीय अंग्रेजी माध्यम विद्यालय में निजात अभियान के शुरुआत करे गिस। ये मौका में निजात अभियान के माध्यम से पुलिस के अधिकारी मन युवा मन ला नशा से बचे के बारे में जानकारी दीन, संगे संग नशा से होने वाला दुष्प्रभाव और नुकसान के बारे में भी जानकारी दीन। पुलिस अधिकारी मन के कहना रहिस हे कि नशा करने वाले व्यक्ति देर सबेर अपराध में भी लिप्त हो जाथे। यहाँ ये बताना जरूरी है कि रायपुर के वरिष्ठ पुलिस अधीक्षक संतोष कुमार सिंह ह ये अभियान ला सबले पहले शुरू करे रहिन, जोन के पूरा जिला के अलग-अलग क्षेत्र में भी एखर विस्तार होवत हे। ये संबंध में अलग-अलग पुलिस विभाग के अधिकारी मन के कहना रहिस हे कि ग्रामीण क्षेत्र में खास तौर से नशा के कारोबार के लोगन मन शिकार होवत हे, जहां अवैध नशा के बिक्री के कारण युवा मन दिग्भ्रमित होकर के अपराध में भी प्रवेश करत हें। ऐसे में ओमन ला बचाए बर स्कूल कॉलेज में जा करके समय-समय में जागरूक करना बहुत जरूरी हे। प्राचार्य रजनी मिंज, उपप्राचार्य हरीश देवांगन ह पुलिस अधिकारी मन ला अभियान बर धन्यवाद ज्ञापित करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। गरियाबंद जिला के देवभोग म एसडीएम के गाड़ी से टकरा के छात्र होइस घायल। स्थानीय अस्पताल में होवत हे इलाज, पुलिस करावत हे जांच। गरियाबंद जिला में देवभोग के एसडीएम के सरकारी गाड़ी के टक्कर से एक स्कूली छात्र घायल हो गिस। ये घटना आज दोपहर के बाद बस स्टैंड के पास नेशनल हाईवे क्रमांक 130 में होइस। घायल छात्र ला देवभोग के अस्पताल में इलाज बर भर्ती कराए गे हे। घटना के बेरा में एसडीएम खुद भी गाड़ी में बैठे रहिन हे। फिलहाल देवभोग पुलिस ह मामला के जांच करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलरामपुर जिला के चांदो गांव म केंद्र सरकार के योजना के तहत बने सड़क होइस खराब। ग्रामीण मन कलेक्टर से निर्माण म गड़बड़ी के करिन शिकायत। बलरामपुर जिला के कुसमी इलाका में ग्राम पंचायत चांदो में गेंगरी तक के जोन सड़क निर्माण होए रहिस, ओमे काफी बड़े भ्रष्टाचार के शिकायत सामने आए हे। आदिवासी विकास विभाग के महत्वाकांक्षी प्रधानमंत्री आदर्श योजना के तहत ये सड़क के निर्माण कराए गे रहिस हे। वर्ष 2022-23 में सड़क बने के बाद यहाँ लगातार सड़क के मरम्मत नहीं होए से अब सड़क की हालत खराब हो गई है। ग्रामीण मन के कहना है कि निर्माण कार्य में गुणवत्ता के ध्यान नहीं रखे के सेती ये सड़क कभी भी अच्छा स्थिति में नहीं रहिस हे। ग्रामीण मन एक घटिया सड़क के निर्माण ला लेकर के सरपंच और सचिव पर भ्रष्टाचार के आरोप लगाए हैं। ये संबंध में ग्रामीण मन कुसमी जनपद पंचायत के सीईओ से भी शिकायत करिन हे, लेकिन वो ह फिलहाल इस संबंध में कुछ भी कहे से मना कर दिस। एखर बाद ग्रामीण मन कलेक्टर से शिकायत करिन तो वहाँ मामला ला दिखवा करके ओकर जांच कराए के भरोसा दिवा हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मुंगेली म मामूली विवाद के बाद युवा ह दूसर लड़का ला चाकू के वार से करिस घायल। सीसीटीवी से पुलिस करत हे आरोपी के तलाश। मुंगेली में आज दो अलग-अलग आपराधिक घटना सामने आइस, जेमे पहला घटना में मामूली विवाद के चलते युवक ह चाकूबाजी की घटना ला अंजाम दिस हे। थाना से सिर्फ करीबन 200 मीटर दूर पुराना बस स्टैंड के पान दुकान में चाकूबाजी की घटना होइस हे। अपराधी मन के हौसला अतेक बुलंद हे कि ओमन मन सार्वजनिक स्थान में भी लगातार लड़ाई झगड़ा करके चाकूबाजी जैसे घटना ला अंजाम देवत हे। ये घटना दुकान के सीसीटीवी कैमरे में कैद हो गइस हे। फिलहाल पुलिस सीसीटीवी के मदद से आरोपी मन ला पहचाने के प्रयास करत हे। एखर बाद अलग-अलग दिशा में भेज करके पुलिस टीम के माध्यम से आरोपी मन ला गिरफ्तार करे के भी प्रयास शुरू कर दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलरामपुर जिला के पुटसू गांव म बांध म डूबे से मां बेटी के होइस मौत। गांव म छाइस मातम के लहर। बलरामपुर जिले के पसता थाना क्षेत्र के पुटसू गांव में आज एक गहरा बांध में डूबे से बच्ची और ओकर मां के दर्दनाक मौत हो गिस। ए घटना के बाद पूरा गांव में मातम पसर गे हवे। पसता थाना इलाका के पुटसू गांव में ये घटना सुने बर मिलिस, जब एक मासूम बच्ची ह गोबर फेंके के बाद हाथ धोए बर नजदीक के बांध में गे रिहिस हे, लेकिन अचानक पैर फिसले से ओहा बांध के गहराई में चले गिस। बच्ची ला डूबत देख के ओकर मां भी बांध में छलांग लगा दिस, लेकिन दोनों गहरे पानी में जाए से वापिस नहीं आ पाइन। ओमन के जब शव बाहर आइस तो आसपास के इलाका में मातम पसर गे रिहिस हे। स्थानीय पुलिस अधिकारी विश्व दीपक त्रिपाठी ह बताइन कि दोनों के शव ला निकाल करके परिजन मन ला सौंप दे गे हे। तो थाना पसता के गांव पुटसू में जानकारी प्राप्त हुई, एक सूचना मिली है कि माँ बेटी की डूबने से मृत्यु हुई है, जिसमें प्रारंभिक रूप से जांच में आया है कि पुटसू के पास के ही घर में उनकी बेटी घर का काम करके हाथ धोने के लिए तालाब या बांध पे गई हुई थी, तो उसके पैर फिसला और वो डूबने लगी, तो उनको बचाने के चक्कर में उनकी माँ भी उसी पे डूब गई हैं। इसमें दोनों की बॉडी को रिकवर कर लिया गया है और इनका पीएम कराया जा रहा है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तेज ज्ञान फाउंडेशन डहार ले 1 दिसंबर के रायपुर म करे जाही ध्यान उत्सव के आयोजन। तनाव से मुक्ति बर कराए जाही अभ्यास। तेज ज्ञान फाउंडेशन के स्थापना के 25 साल पूरा होए के उपलक्ष्य में रायपुर में हैप्पी थॉट्स के नाम से एक ध्यान शिविर के आयोजन करे जाही। तेज ज्ञान ग्लोबल फाउंडेशन डहार ले लोगन मन के बीच में आध्यात्मिक चेतना विकसित करे के उद्देश्य से ध्यान के उत्सव के आयोजन अवइया 1 दिसंबर के छत्तीसगढ़ी रिवाज समाज के भवन में पुरानी बस्ती में करे जाही। इस संबंध में आयोजक मन के कहना है कि ध्यान महोत्सव के माध्यम से लोगन मन के जीवन में जौन भी तनाव या परेशानी या चिंता है, ओला दूर करे बर ओमन ला अभ्यास के प्रशिक्षण दे जाही। ये कार्यक्रम में अलग-अलग संस्था से जुड़े लोगन मन भी आही। तेज ज्ञान फाउंडेशन के संस्थापक सर श्री ह ध्यान और आध्यात्मिकता के महत्व ला समझाकर लोगन मन के जीवन में आनंद और शांति के संचार करे के उद्देश्य से ही ध्यान उत्सव के आयोजन के संकल्प ले हवय। तेज ज्ञान फाउंडेशन डहार ले आयोजित ये महोत्सव में विश्व में शांति और आनंद प्रसारित करे के उद्देश्य से ही लोगन मन ला सामूहिक ध्यान बर प्रेरित करे जात हे। हमारी संस्था को 25 साल हो चुके हैं, तो सिल्वर जुबली ईयर में हम प्रवेश करने जा रहे हैं। इसीलिए हम एक छोटा प्रोग्राम रखे ध्यान का, और ये हो रहा है प्रोग्राम हमारा अग्रसेन कॉलेज के सामने, अग्रसेन छत्तीसगढ़ी अग्रवाल भवन। एक लोगों में कैसे पॉजिटिविटी फैलाए, है ना? तो हमेशा हर पल, हर समय वर्तमान में कैसे रहें और पॉजिटिव कैसे रह पाए, है ना? और सर श्री जो हमारे संस्था के संस्थापक हैं, उनका ये कहना है कि एक विचार नियम किताब है, इसमें ये कहा है कि केवल एक विचार आपके जीवन बना सकता है या बदल सकती है। तो ये एक सोच है, तो विचारों पे ज़्यादा काम करते हैं। जैसे हमने कहा स्टार्टिंग में हैप्पी थॉट्स, तो हैप्पी थॉट्स का मतलब, हैप्पी थॉट्स सुनने से ही ऐसा लगता है कि हमारे अंदर कुछ पॉजिटिविटी आई है, तो वही पॉजिटिविटी फैलाना चाह रहे हैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। त ये रिहिस आज के समाचार। काली फेर आप मन से होही मुलाकात, तब तक के मोला दव बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सबो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।